सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लालू राबड़ी कुनबा के बढ़ल मुश्किल, ईडी 24 जगह पर मारल छापा, कैश के साथे करोड़ों के संपत्ति होयल बरामद। बिहार में डिप्टी सीएम तेजस्वी यादव सीबीआई के सामने पेश न होयलन। सूबा के 4000 आंगनबाड़ी केंद्र के आदर्श बनावल जाए। आलू रखे के जगह कोल्ड स्टोरेज में हो रहल है कम। किसान औने पौने दाम पर बेच रहलन है आलू। मैसूर से पटना जू में लावल गेल जेबरा के हो गेल मौत। राजभवन छीनल बिहार के 7 गो विश्वविद्यालय के कुल सचिव सभे के अधिकार। उमेश हत्याकांड में अतीक के पत्नी साइस्ता पर सरकार निकालल 25,000 रुपया के इनाम। महिला आयोग के प्रमुख स्वाति मालीवाल कहल का कि उनकर बाबूजी लइकाई में कैलन हल उनकर यौन उत्पीड़न। एगो आंकड़ा मुताबिक 2030 तक 60,000 उपग्रह पृथ्वी के चक्कर लगावित रहता। अमेरिका में सिलिकॉन वैली बैंक बंद हो गए, जेकरा चलते सेंटेक्स धड़ाम से नीचे गिर गए। अफगानिस्तान के मजार शरीफ शहर में पत्रकार सभे के पुरस्कार समारोह में होयल विस्फोट, जेकरा में एक आदमी के हो गए मौत। होली के दिन दिल्ली में जापानी महिला से छेड़छाड़ कैल गेल 3 आदमी के पुलिस कैलक है गिरफ्तार। चीनी राष्ट्रपति जिनपिंग के करीबी ली किंग ऑन बनलन चीन के प्रधानमंत्री। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 446 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। गया समेत सूबे के 12 गो स्टेशन के बनावल जाए विश्व स्तरीय। इमामगंज के झिकटिया पंचायत के मुखिया पति सरकारी जमीन पर लगल 200 पेड़ काट दिलन, होयल उनका पर प्राथमिकी दर्ज। और अब कुछ खेल के समाचार। चौथा टेस्ट के पहिलका पारी में भारत बनौलक 3 विकेट पर 289 रन। शुभम गिल जड़लन शानदार शतक। डब्ल्यूपीएल में दिल्ली कैपिटल गुजरात जायंट्स के 10 विकेट से हरा दिला। भारतीय क्रिकेट कप्तान रोहित शर्मा पूरा कैलन टेस्ट में 17,000 रन। श्रीलंका के खिलाफ न्यूजीलैंड के डेरियल मिचेल जड़लन शतक। चले चले एक बार फिर से अपने सभी के बुलेटन काका के राम राम।